तो दोस्तों देखिए इंतजार की घड़ी समाप्त हो चुकी है। हमारे खेसारी भैया के जौन गाना आए वाला रहल उमरिया के फरक वो गाना आ गईल ह। कुछ दिन पहिलवा तो गानवा के खाली टीजरे आइल ह, लेकिन देखबा त इ गाना में रियल मतलब फुल वीडियो आ गईल ह। इ गाना जौन इ चैनल से आइल ह, शिवा रिकॉर्ड चैनल से आइल है। चैनल पर देखबा त 2 गो मतलब कि वीडियो खाली डालल गईल ह। बहुते छोटा चैनल ह। देखबा त ये खेसारी भैया के बस ये 2 गाना मतलब टीजर एगो डालल बा, एगो गानवा जौन कि डालल गईल ह। ना तो उनके गाना में तो उनके अच्छा से तरीके से हम बताए थे गाना कैसन ह कैसन ना बा, हिट हो जाए कि फ्लॉप हो जाए गाना में तो उनके अच्छी तरीके से बताए थे। अच्छा। तो देखे पालो तो वीडियो में सपना चौहान लौकत हई या मतलब वीडियो में काम कइले हई। वीडियो को शूटिंग के बारे में बतईबा तो ठीक ठाक शूटिंग दियल गईल ह। अच्छा खासा मतलब लोकेशन पर जाके वीडियो को शूटिंग में दिखावल गईल ह। बहुत बहुत अच्छा लोकेशन में दिखावल गईल ताकि पब्लिक की बहुत ज़्यादा पसंद आवे। वीडियो शूटिंग तो अच्छा एक नंबर से शूटिंग दियल गईल ह। ना तो रहल गाना के बारे में बात में गाना अच्छा सुने में लगत है कि खराब लगत ह। तो तोलोन 1 लाइन 2 लाइन सुन ला लोगन। जी क्यों नहीं। अतना फरक बा उमरिया में, कमरिया तो तू खइबे नु करी। मजा नहीं आ रहा है। तो ये गनवा सुनला के बाद हम तो उनके बतावल चाहते कि होला का है गनवा में। तो ये गनवा में ये बात होला खाली कि जौन इ मैडम जी से मतलब सपना चौहान है उ कहे नहीं कि हमार जौन उम्र बा उ 17 के बिया, खेसारी भैया जौन कि 23 का बा। तो इतना फर्क बा उम्र में तो कमर तो भैया दुखइबे करी। बस ये बात चल रहा है गाना में, पूरा बातचीत बस यही इतने टॉपिक पर मतलब गाना में सुनावल गईल ह। हम बानी सहतारा, बस यही देख के तो पूरे सपने आते हैं। तो मैडम जी से बस एगो हम बात कहल चाहते कि इनकर तो उम्र 17 साल का लगत ना, बल्कि खेसारी भैया का बा तो उनहु को उतना ना बा। लेकिन खाली गाना के ऊपर ही गाना गावल गईल बा। तो इ गाना में मतलब एगो एंजॉय है, तो गाना सुन के खाली एंजॉय लेला लोगन। ना तो लोगन के बता दी गाना सुनला के बाद तो हमके उतना ठीक ना लगता, मतलब गाना अच्छा हमके ना पसंद आइल ह। बाकी तो लोगन के इ गाना अच्छा लगल है कि नाही सुन के एक बार देख लिया लोगन। बाकी ऐसने कोनो वीडियो पर हम बातचीत लेके मिलत ही अगला नेक्स्ट वीडियो में।